बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धरत हंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा कराथा रे। ये खात के मोहरी टिरी टिरी करथा। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पिटाथे, फूट जाही ओकर बबा नहीं बांच। आजकल सुंदर सो निशान आ गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ला बांध देबे जी, ओ रेंगथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया, खेत में। हाँ? अभी हम देखे न ओकर बरात पर घात नहीं तेला। वो दू झन निसनिया रहथे, एक अंगूर रेंगत रहा हे। एती बजात, एती देखत हे। अब बने नहीं रेंगती, 10-10 किलो के मेलथल झूला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "रे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबो कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबो कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजरंगिया ले चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिराही, वो पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अब मर गेंव ददा कहिते चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा छोड़ दिही अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तब डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कही कइसे, जतका बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। हाँ? अउ बड़ विचित्र हे वो बजाने वाला घलो। तुमन देखो परधानी होही, वो टासा दमऊ वाला, मोहरी वाला सोच देखथे, डफड़ा वाला सोच देखही, निशान वाला सोच देखथे, फेर कोन जनी वो दमऊ वाला काय बाय छेड़े अइसे, अइसे बजही अउ परवा परवा देखथे। तब त मखना चोराय बर आय, सजर हो सोच नहीं देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सुंदर से गोला आ गा, त गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। त ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल।